अब पाइपों के ज्वाइंट भैया नया डिजाइन के आ गइल बा। देखी कौन डिजाइन अब बनत आई। अब वीडियो देख लें पूरा। अगर पसंद आई तब्बे लाइक करबे। ई नया डिजाइन आइल बा पाइप के। बड़ा बेहतरीन ज्वाइंट बनता। लास्ट में आपको पता चली कैसन ज्वाइंट बनल बा। अब यहाँ ले देख लिया है तब देख ली पूरा कैसन बनता ई ज्वाइंट। एक नंबर का अगर नहीं बनी तो अब लाइक मत करबे। बड़ा बेहतरीन मेहनत कई के बनल बा ई वीडियो। धन्यवाद धन्यवाद।